अस्सलाम वालेकुम जी। माउंटेन मीडिया हाउस के प्लेटफार्म से मैं मुनीब अब्बासी हूँ जी। इस वक्त आज़ाद कश्मीर के दारुल हुकूमत मुजफ्फराबाद के अंदर मैं मौजूद हूँ। इस वक्त मेरे अक़ब में जो आबादी आपको नज़र आ रही है ये वो आबादी है कि जो भारतीय मज़ालिम से बच कर और ये तमन्ना लेकर हमारे पास आए थे, हिजरत करके आज़ाद कश्मीर के अंदर आए थे कि यहाँ पर इनको जो ज़िंदगी की तमाम तर आसाइशें हैं, जो ज़िंदगी गुजारने की तमाम तर जो इनको आज़ादी है वो दी जाएगी। ये मानक पैया महाजर कैंप इस वक्त मेरे अक़ब में है और जो तमाम बुनियादी सहूलियात होती हैं जिनमें रोड है और रोड ही जो है वो बुनियादी सहूलत होती है जिसके ज़रिए इंसान एक जगह से दूसरी जगह सफ़र करता है और दिन में जो डेली की ज़रूरियात हैं और इस सड़क का और इस रास्ते की ही बुनियाद पर जो है वो किसी दूसरे शहर में दूसरी जगह पर ट्रैवल करता है। लेकिन बदकिस्मती से मैं कहूँगा कि अभी तक जो है वो इनको रोड जैसी जो बुनियादी सहूलत है उससे जो है वो महरूम रखा गया है। और खुशकिस्मती से सरदार तनवीर इलियास जो कि साबिक वज़ीर आज़म आज़ाद कश्मीर थे, उन्होंने जब ईद उल फितर अदा करने वो इन महाजरीन के साथ यहाँ पर आए तो उनकी मुश्किलात देखकर जब इन्होंने अपनी रुदात सुनाई जिनमें बुनियादी जो मसला था वो रोड का था, जो पुल का था एक वो जब तनवीर इलियास ने सुना तो तनवीर इलियास ने ईद उल फितर के मौका पर एक पुल के जो यहाँ पर जो है वो उसका ऐलान किया था। न सिर्फ ऐलान किया था बल्कि उसकी तामीरात का फिलफौर जो है वो काम भी शुरू किया गया था। वो काम शुरू हुआ था कि बदकिस्मती से जो है वो तनवीर इलियास की जो गवर्नमेंट है, वज़ीर आज़म के मनसब जो है वो सरदार तनवीर इलियास जो है वो उतर गए और बदकिस्मती से ये जो पुल की कंस्ट्रक्शन का काम था ये जो है वो रुक गया। अभी हम आपको पुल का भी दिखाएंगे लेकिन पहले मैं आपको ये बस्ती का अगर मेरा कैमरामैन दिखा सके, ये वो बस्ती है कि जो यहाँ से सफ़र करने के लिए इनको पहले जो है वो इस साइड पे जाना पड़ता है और ये ऊपर से ये रोड जो है वो ये सड़क इस्तेमाल करते हुए जो कि घंटों का जो है वो सफ़र है मैं कहूँगा और काफ़ी एक्सपेंसेस भी हैं इसमें ज़्यादा, वो इस्तेमाल करते हुए और डेली मुश्किलात का सामना करते हुए इन महाजरीन को जो है वो सिटी मुजफ्फराबाद के अंदर और दीगर जो दफ्तरी जो काम है उनको सरअंजाम देने के लिए डेली जो है वो लोगों को यहाँ से इन महाजरीन को वहाँ तक जाना पड़ता था। अब जिस रोड पे इस वक्त मैं खड़ा हूँ ये श्रीनगर रोड है और दुमेल के साथ ही रशीदाबाद ये जगह है और ये जो पुल है अगर मैं अपना कैमरामैन अगर आपको साथ दिखा सके, ये जो पुल है सरदार तनवीर इलियास की गवर्नमेंट ने जो है वो इसको बाकायदा तौर पर फिलफौर जो है वो इसका काम शुरू किया था। तनवीर इलियास जब वज़ीर आज़म थे और उसके बाद जैसी तनवीर इलियास की गवर्नमेंट जो है वो ख़त्म हुई, तनवीर इलियास वज़ीर आज़म न रहे तो उसके बाद इस काम को जो है वो रोक दिया गया। अब महाजरीन जो है वो इस मेरे ख्याल से जो है वो हम सब की चेहरों को देख रहे हैं कि क्या कब तक हम जो है वो उनको ऐसे ही पसे पर्दा डालते रहेंगे, उनके हकूक़ जो है वो उनको नहीं देते रहेंगे, बुनियादी सहूलियात से कब तक महरूम रखते रहेंगे। तो आगे भी जो है वो पुल के हम आपको बताते हैं कि पुल की कंस्ट्रक्शन कहाँ तक पहुँची और जो है वो कब आके कहाँ पर जो है वो रुकी। ये जो पुल है जी ये सरदार तनवीर इलियास के दौर में इस पुल की कंस्ट्रक्शन अगर कैमरामैन आगे आके ये तमाम सूरत हाल जो है वो आपको बता सके, ये जो काम है अभी तक ये ताअत्तुल का शिकार है। एक जो इसका पिलर मैं कहूँ ये तामीर किया गया, अब दूसरा जो है वो उस साइड पे बनना था जो कि यहाँ से पुल इस रोड को टच करते हुए यहाँ से जो सफरी सहूलियात की आसानी के लिए ये पुल बनाया जाना था। लेकिन बदकिस्मती से ये जो है वो इसका एक कॉर्नर तो थोड़ा बहुत बना है, अभी इसके जो पिलर्स हैं ये तमाम जो इसकी शटरिंग वगैरह जिस पे ये चीज़ बनाई जाती है वो अभी तक ऐसे ही है। ये जो यहाँ पर तमाम जो काम करने के औजार वगैरह हैं ये भी अभी तक जो है वो ऐसे ही हैं। और ये अगर मैं आपको बताता जाऊँ ये श्रीनगर रोड है और यहाँ से दुमेल के साथ ही यहाँ से इस सड़क को इस्तेमाल करते हुए जो महाजरीन हैं वो सिटी की जानिब जो है वो अपना सफ़र आसानी से कर सकते थे। यहाँ से लोग जो है वो ट्रैवल करके वहाँ पर जाते हैं और वहाँ से जो है वो फिर उनको जो है वो सिटी की तरफ जाना पड़ता है। अब उनकी जो सफरी सहूलियात के लिए ये पुल बनाया जाना था लेकिन बदकिस्मती से ये ताअत्तुल का शिकार है और अभी तक इसका काम वहीं पर रुक गया है। महाजरीन से हम यहाँ पर लोगों से बात करेंगे कि वो क्या सोचते हैं और क्या रद्द अमल इस चीज़ पे रखते हैं कि आखिर क्यों जो है वो उनको बुनियादी हकूक़ जो अभी तक नहीं दिए गए। सरदार तनवीर इलियास अपने वज़ीर आज़म के मनसब से जैसे उतरे उसके बाद इनके साथ क्या रवैया रहा है और क्यों जो है वो ये पुल का काम अभी तक ताअत्तुल का शिकार है। तो हमारे साथ रहिएगा, लोगों से बात करते हैं। मुतालबा तो लाजमी सी बात है, मुतालबा तो हमारा है चूँकि ये हमारी एक बेसिक हमारे लिए ना ज़रूरियात है। उसकी वजह ये है कि चूँकि आप देखें यहाँ पे मानकपई के जो महाजरीन के लोग हैं उनके लिए भी, उसके अलावा जो ऊपर कैंप में है और उसके अलावा मानकपई है, एयरपोर्ट है, जितने भी लोग हैं यहाँ पे जो रिहायशी हैं
تو سب کے لیے اچھا ہو جائے گا. ہمارا مطالبہ جو وقت کی جو حکومت ہے اس سے یہ مطالبہ ہے کہ وہ اگر ہمیں ایز سون ایز پاسبل اگر ہمیں یہ جو فنڈ ہمیں ریز کریں جو یہاں کے ان کے ٹھیکیدار ہیں, تاکہ ہمیں جو ہمارے لیے آسانی ہو سکے ہمارے سفر کے لیے اسپیشلی, چونکہ اس پل کی وجہ سے ہمیں بہت مشکلات ہے. تو ہم امید کرتے ہیں کہ اللہ کرے جو یہاں کے بھی جو وقت حکومت کے جو حکمران ہیں وہ ہمارے لیے بھی سوچیں, چونکہ اب لازمی سی بات ہے ہم بھی یہاں کے باشندے ہیں. اس حکومت کی ہم کی ذمہ داری ہے کہ ہمیں بھی مفید کرنا ہے یہاں کی جو بھی سہولیات ہیں. یعنی میں کہتا ہوں کہ اس سے 99% ہمیں آسانیاں ہوں گی. یہاں پہ جو تعداد ہے آپ خود اندازہ کر لیں, میرے خیال میں یہ جو جگہ 5-6 ہزار سے اوپر کنبے پہ مشتمل جو جگہ ہے اس پل سے راہداری ہے. آپ خود اندازہ کریں کہ منکپیاں سے لے کر یہ گڑی پان چوک کی ارلی طرف سے یعنی یہاں تک کہ لوگ اسی جگہ سے سفر کرتے ہیں اور یہاں سے گاڑیاں اوپر نیچے لے کے جاتے ہیں, کیونکہ وہ والی روڈ بھی بلاک ہے اور یہ والی روڈ بھی. تو ہم گزارش کرتے ہیں کہ یہ آسان سا طریقہ ہے. وہ والی روڈ جو یہ ہمیں کنیکٹ کرتی تھی یہ والی ہر بار بیٹھ جاتی ہے اور خراب ہو جاتی ہے یہ, لیکن یہ جو پل کا ہمارا معاملہ ہے یہ بہترین تھا اور اس سے ہمیں بہت ساری سہولت ملتی تھی اور ملنے والی تھی. لیکن بدقسمتی ہماری بھی ہے اور اس حکومت کی بھی ہے, جو حکومت نام کی کوئی چیز بھی نہیں ہے کہ جس نے آج تک یہ بھی آ کے حال نہیں پوچھا کہ برج کا کام کہاں تک پہنچا اور یہ حل ہوگا یا نہیں ہوگا, اور آج تک انہوں نے کوئی بات ہی نہیں کی. لیکن میں ایک بار دوبارہ یہ کہوں گا کہ ہم انشاءاللہ اس کے لیے دونوں روڈیں بند کریں گے. ایئرپورٹ روڈ بھی بلاک کریں گے اور یہ جو جہلم روڈ ہے اس کو بھی انشاءاللہ بلاک کریں گے اس وقت تک جب تک ہمارے مطالبات پورے نہیں ہوتے. اس میں یہ جو چند لوگ ہیں یہ نہیں ہوں گے, یہ پورے 5-6 ہزار لوگ انشاءاللہ ہم یکدم آ کے دونوں سائڈ سے بند کریں گے انشاءاللہ اس روڈ کو. بالکل جی, میں جو پل بننا تھا اور بدقسمتی سے نہ بن سکا اس کے اس پار میں موجود ہوں, اور سامنے وہ دیکھ سکتے ہیں کہ ایک پل کا جو ہے وہ کارنر تعمیر کیا گیا اور یہ سوالیہ نشان ہے موجودہ حکومت پر کہ ابھی تک ان لوگوں کو سفری سہولیات سے جو ہے وہ ابھی تک محروم رکھا گیا, اور تمام تر یہ روڈ جو ہے وہ اور سڑک جو ہے وہ بنیادی سہولیات ہوتی ہیں, ابھی تک ان کو یہ سہولیات تک میسر نہیں ہیں. یہاں پر موجودہ لوگوں کا یہی کہنا ہے کہ ہمیں جو ہے وہ بہت مشکلات کا سامنا بھی کرنا پڑتا ہے, اور اگر کوئی مریض خدا نخواستہ اگر ہمیں کسی اسپتال میں پہنچانا ہوتا ہے تو تقریباً جو ہے وہ یہاں سے ہمیں ٹرن کر کے 0 پوائنٹ اور اس کے ساتھ ایمز یا پھر CMH میں ہمیں پہنچانا پڑتا ہے. اگر یہ پل تعمیر ہو جائے تو نہ صرف سفری سہولیات بلکہ کسی مریض کو ہم یہاں سے آسانی سے ٹنڈالی ہاسپٹل ہے, ایمز ہاسپٹل ہے, CMH ہاسپٹل ہے, یہ تمام تر جو ہے وہ ہم آسانی سے اپروچ بھی کر سکتے ہیں. اور اگر یہ پل بن جائے تو سفری سہولیات جہاں پر گھنٹے لگتے ہیں وہاں پر وہ سفر جو ہے وہ منٹوں میں ہی جو ہے وہ طے کیا جا سکتا ہے. یہاں پر لوگ پرامید ہیں ایسا موجودہ حکومت سے بھی, اور یہ مطالبہ بھی کر رہے ہیں کہ جو فنڈز رکے ہوئے ہیں ان فنڈز کو جو ہے وہ ادا کیا جائے اور اس پل کی تعمیر جو ہے وہ جلد از جلد ہو سکے, جس کی وجہ سے جب تعمیر ہوگی تو یہاں کے لوگوں کی مشکلات ہیں وہ کم ہوں گی اور لوگ جو ہے وہ ایک بنیادی سہولیات کے ساتھ جو ہے وہ اپنی زندگی جو ہے وہ بسر کر سکیں گے. تو آج کے پروگرام میں اپنے میزبان منیب عباسی کو دیجیے اجازت. اگر زندگی نے وفا کی ایک نئے پروگرام کے ساتھ آپ کے سامنے حاضر ہوں گا, تب تک کے لیے رکھیے اپنا خیال. مجھے دیجیے اجازت. اللہ نے کے بعد.